नाग देवता, लकड़ी तो सकेल डारे हों, फेर बांधे बर डोरी नइ लाने हों। बेरा होही त बड़ गारी खाहूं। आज मैं ला हूं आप मन बर एक बड़ सुग्घर कमरछठ के कहानी। आजी के दिन महतारी मन संतान सुख पाए बर अउ संगे संग अपन लइका के सुख समृद्धि अउ उकर लंबा उमर बर उपास रखथे। त आओ शुरू करथन आज के कहानी ला। बहुत जुन्ना बात आय, एक गांव म पति पत्नी रहत रिहिस हे। ओ दूनों प्राणी के जिनगी खुशी-खुशी बीतत रिहिस हे। फेर बिहाव ला बड़ साल होगे रिहिस हे। उकर मन के ओको झन लोग लइका नइ रिहिस हे। तेकरे सेती कभू-कभू दूनों झन बड़ उदास हो जाय। हमर मन के असने ओको झन लोग लइका नइ रही, त घर के वंश ला कोन आघू बढ़ाही? एक बार दूनों झन के सहमति ले ओकर आदमी दूसरा बिहाव करके ओकर सउत ले आनथे। कुछ साल बाद छोटकी के दू झन जुड़वा लइका होइस अउ घर म सब्बो झन अब्बड़ खुश रिहिस हे। फेर धीरे-धीरे बड़की के सुभाव ह बदलत रिहिस हे, काबर के ओला लागत रिहिस हे, छोटकी यानी ओकर सउत ह ओकर जगह ल ले डारही। अउ अब तो ओकर दू झन लइका घलोक हे। अब बड़की बहुत ज्यादा गुस्सेलहिन होगे रिहिस हे। ओह छोटे-छोटे बात म छोटकी सन गारी बखाना करे। एक बार के बात आय, कमरछठ तिहार के दिन दूनों सउत हल षष्ठी माता के उपास रखे रिहिस हे अउ बड़की ह आजी के दिन घलोक छोटकी ला बूता तियारत रिहिस हे। जा, जंगल ले लकड़ी लानबे, चूल्हा बारे के जम्मो लकड़ी मन सिरावत हे। छोटकी ह जंगल जाय बर घर म डोरी खोजत रहिथे, फेर ओला कहांचू नइ मिले, काबर के बड़की ह डोरी ला लुका दे रिहिस हे। अरे बेरा झन कर, जल्दी जंगल जा, अभी अउ बूता परे हे। बिचारी छोटकी ह डर के मारे बिना डोरी धरे जंगल कोती चल देथे। जंगल म लकड़ी ला सकेल तो डारथे, फेर बांधे बर डोरी नइ रिहिस हे अउ नार बियार घलोक नइ मिलत रिहिस हे। अउ उही जगह बैठ के मनमाड़े रोवत रहिथे। तभे उही तीर के भोड़ू ले एक ठन सांप निकल के छोटकी से पूछथे, काबर रोवत हस बेटी? नाग देवता, लकड़ी तो सकेल डारे हों, फेर बांधे बर डोरी नइ लाने हों। बेरा होही त बड़ गारी खाहूं। तैं चिंता झन कर बेटी, डोरी के जगह मैं तोर लकड़ी में लेपटा जहूं। ओकर बाद सांप ह छोटकी के सकेले लकड़ी म लेपटा जथे अउ ओकर बाद लकड़ी ल बोहो के घर आ जथे। बड़की ह लकड़ी ल देख के अचंभा म पड़ जथे। बिना डोरी के ये लकड़ी ला कइसे लान डरिस? ओकर बाद बड़की ह छोटकी ला अउ काम तियारथे अउ बोलथे, जा, ओ दे, मटका ला धर के पानी लान। ओकर बाद छोटकी ह थके हारे रहिथे, तिहां ले मटका ला धर के पानी लाए बर कुआं चल देथे। उही बेरा बड़की ह घुस्सा-घुस्सा म छोटकी के दूनों लइका ला आगी म जरो के घुरवा में फेंक देथे। अउ ए डहर छोटकी ह कुआं में पानी भरत रहिथे, फेर मटका में तो जगह-जगह टोका रहिथे, तेकर सेती पानी नइ रुकत रिहिसे। पूरा पानी बोहा के मटका के छेदा ले बाहर निकल जावत रिहिसे। पानी कइसे लेगहूं कहिके आंखी ले पल-पल, पल-पल आंसू निकलत रिहिसे। तभे उही जगह एक ठन मेचका ह छोटकी के रोवई ल सुन के निकल के आथे अउ पूछथे, काबर रोवत हस नोनी? का दुख हे तोला? तभे छोटकी ह पूरा बात ल मेचका ल घलोक बता देथे। सब बने हो जही। मैं मटका के भीतरी में छेदा मन ल मूंद के रखहूं, ओकर बाद ते पानी भर लेबे। तब मेचका ह मटका भीतरी खुसर गे अउ जेन जगह टोका रिहिसे, ओ जगह ल मूंद के रखे रिहिसे। ओकर बाद छोटकी मटका म पानी भरिस अउ घर आ गे। मटका के पानी ल दूसरा बर्तन में ढारिस। ओकर बाद मेचका ह मटका ले निकल जथे। ये दारी बड़की घलोक बर्तन म पानी ल भरे देख के अचंभा म पड़ जथे। ये कइसे हो सकत हे? मटका में तो जगह-जगह टोंका रहिस। तभे छोटकी ला लइका मन ह घर म कोनो जगह नइ दिखत रिहिस हे। तब ओ ह बड़की से पूछथे, दीदी, लइका मन कहाँ हे? दिखत नइ हे। मैं तोर लइका के ठेका लेहूं का? जा, घुरवा कोती देख, उही कोती खेलत रहिस हे। छोटकी तुरते घुरवा कोती जाथे, त सही म ओकर दूनों लइका मन घुरवा म खेलत रिहिस हे। ओकर बाद छोटकी ह तुरते अपन लइका ला ते लकर-धकर उठाथे। तभे छोटकी के दूनों लइका ला बने-बने देख के बड़की के आँखी फटे के फटे रहि जथे। तब ओला धीरे-धीरे समझ आगे, छोटकी ला हलषष्ठी मइया ह ओकर रक्षा करत हावे। बड़की ह अपन करनी के सेती अब्बड़ शर्मिंदा रिहिस हे अउ छोटकी से माफी मांगथे। ओ दिन के बाद बड़की के मन परिवर्तन हो जथे अउ दूनों सउत भक्ति भाव से हलषष्ठी माता अउ सगरी मइया के पूजा करथे अउ ओ दिन से छोटकी ला अपन छोटे बहिनी जइसन मानथे। जाव, तुमन आज मोर भक्तिन मन के मदद करहूं।